मोर बारे में एक ठो न्यूज़ में आर्टिकल छाप जाहे और एफआईआर कर बारे में आहे। मोय का जाइत कर भलाई सोचा थन, उठू का गलती हुआ थे ना का? जाइत के यूनिटी में रखे के लिए खोजा थन, उठू का गलती हुआ थे ना का? मोय सब कर भलाई ले सोचा थन, उठू का गलती हुआ थे ना का? उसन हमके फील होल। কিন্তু দুখ লগা কথা এটাই, ৰেমজিত বদ্ৰাকে যি সকীয়াই দিয়ে খোজে है आशा के ओटा ग्रुप, যেহেতু সাবিয় তির্কি, চন্দন তপ্পো जी पेपर कटिंग में लिखे है যে অতি শীঘ্রই এই ভিডিওটা ডিলিট কর, নহলে हमनी প্রেমজিৎ বদ্রাকের উপরে আইনের ব্যবস্থা লিব বলকে। हमनी उस सबके धिक्कार জানাহি। लेकिन मैं একটা सवाल करे के लिए खुजबो जे हमनी जे साबियो तिर्की नाम के जेठू आशा के नाम में एक जेठू लीडर है बोल के नीचे के दावी करता है, जे आज हमनी के चौराइदो जिला में जेठू घटना घोटा है, उसमें न घटना कर लेके क्यों नीरव होई के आहे और और मन के जोहार, स्वागत है प्रेमजीत बोद्रा ब्लॉग चैनल में। और आज के इस वीडियो के रौर मन शुरू से अंत तक ले देखबा और बताए के लिए चाहूँ ना, रौर मन साइड स्क्रीन में देखा था कि मोर नाम में एक ठो आर्टिकल छप जाए है, न्यूज़पेपर में आर्टिकल छप जाए है और ये आर्टिकल में लिखा है कि मैं बिना जानकारी में एगो वीडियो में पब्लिश कर दे रहूँ और उकर क्लियरिफाई देख लगे, नहीं तो मोर ऊपर एफआईआर करल जाए। उसन एक आर्टिकल छप रहे है और उकर बारे में मोके कोनो पता ही नहीं रहे। मैं मोर बिजनेस कर सिलसिला में थोड़ा बाहर रहूँ कई दिन और ओकर बाद में हमके हमार फ्रेंड एक जन भेजलक फेसबुक कर लिंक, हमार जे भी ऑफिशियल पेज है के मोर प्रेमजीत बोद्रा नाम से, तो ओकर टैग करल रहे। ओकर बाद में हमके पता चलला कि ऐसा ऐसा एगो हो चुकी है। फिर ओकर बाद में हमिन बढ़िया से एकर बारे में डिस्कस कर ले, मोर सेंट्रल कमेटी के भी जानलन और ओकर बाद में पता चलला जे कि वो आदमी ठू अपने आप के आशा कर लीडर कहेला सोरादेव डिस्ट्रिक्ट कर ना। ओकर संग मोर कोनो पर्सनली नहीं है और लास्ट वीडियो में जे भी बनाए रहन हुआ रौर मन देखे सकला, मैं लिंक दे देबो वीडियो के डिस्क्रिप्शन में। हुआ का उसन मैं उल्टा कह रहन, रौर मन वीडियो के देखबा और कमेंट करबा और हमके लागल कि मैं यदि कोनो गलते कहतन और गलत कहबो ना काले, मैं यदि कोनो गलत करतन, गलत कहतन तो डेफिनेटली हुआ हमार दर्शक मन है, दर्शक मन मन कर कमेंट बारिश करे देतन। मोय का आशा के एक होई कहलन, उठू का गलती रहे ना का? जायत करे यूनिटी में आने खोजतन, उठू का गलती हुआ थे ना का? और मन कमेंट करके बताबा। और उ दिन जे भी घटना हो रहे, वो घटना मोय इसने उठाई के नहीं देखून, मोर ठिन पूरा फुल एविडेंस है। ओकर बाद में मैं वीडियो के मैं पब्लिश करलन और हुआ मैं केको गरियाबो भी नहीं करन। मैं कहूँ कि बढ़िया से रहा, मिला मिली से काम करा, बढ़िया से जाइत कर एक उन्नति कर दिशा में जाई, एक तो ग्रोथ लेवी, बढ़िया से जाइत कर काम करे पारबा। का उठू का गलती रहे ना का? और सबसे पहले मैं मोर अपन मुख से नहीं कहूँ ना, वो घटना का हो रहे, वो दिन जे भी झगड़ा हुआ रहे, जे भी ओरिजिनली आशा कर प्रेसिडेंट है के चंदन घटवार, वो अपन स्पीच के दी वीडियो के बाद में और मन के पहले देख लो। सब मन के जोहार। कई दिन मन आगे हमनी देख रही संवाद मेल में, गुवाहाटी में संवाद मेल पाते रहे और आशा के दुटा ग्रुप एक जगह बोट के संवाद मेल पाते रहे। केंद्र समिति के सभापति प्रदीप नाग, देवेन उड़ान, इस्तीफान लाकड़ा, ये तीनজন ব্যক্তি के একেলগে हमनी সংবাদ মেল में देख रही। আৰু आशा আজি কেইবা বছৰ से आगे दुभाग होया है और দুটা কেন্দ্র সমিতি কি আলোচনা করকে একেলগে সংবাদ মেল পাতলো, কিন্তু সঁচাকৈ हमनी একটা ভাল পাত রহি। কিন্তু আজি দুর্ভাগ্যজনক কথা, আজি কেইদিনমান আগে हमनी সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাক চৰাইদেউ জিলা সমিতিয়ে মৰাণ হিংৰিজান চাহ বাগিচা में মৰাণহাট আঞ্চলিক সমিতি গঠন করবার কাৰণে हमनी वहाँ উপস্থিত হৈ रही और हमनी के वहाँ के राइज, हिंगरीजान चाह बागीचा के राइज और मरानहाट चाह बागीचा के राइजे हमनी के वहाँ निमंत्रण कर रहे যে হিয়া একটা আশাকে সমিতি হিয়া গঠন করে লাগি বলকে, যেহেতু हमनी के हिंगरीजान चाह बागीचा में बहुत समस्या है। तो वो सिद्धांत लेके हमनी भी वहाँ उपस्थित होली और वहाँ के मरानहाट आंचलिक समिति हमनी वहाँ गठन करे खातिर वहाँ उपस्थित होली और हमनी वहाँ आंचलिक समिति वहाँ हमनी गठन करली। और যেহেতু সভা চলতে থাকা সময় में দেবেন গ্রুপের দুইজন অভদ্র ব্যক্তি, যেহেতু একটা সভা চলতে থাকার অবস্থা में ও সভা में অংশগ্রহণ কি কোন করেক লাগি বা ও সভা में কি বাত বলেক লাগি, কিন্তু ও দুজন অভদ্র ব্যক্তি যেহেতু সভাটাকে হুয়া হিয়া তহনিকে কে হাঁকাই রহে, তহনি ইয়া কিয় মিটিং করবা, বহুত রকম বেয়া গালা গবজ, লগতে। যে একটা পবিত্র সংগঠন, যে আশাকের হাজার হাজার আদিবাসী শহীদ সে একটা আশা জন্ম হয়। আর যেহেতু আমি এই আশাটাকে চিন পাইলাম, যেহেতু ইয়া ইটা গ্রুপ ওটা গ্রুপ কোনো মতলব নাই, কিন্তু একটা আশা একটা পবিত্র সংগঠন। আর এই সংগঠনকে ব্যানারকে যে অপমান করে হে, যে ব্যানারকে ফাড়বার কারণে যে অভদ্র ব্যবহার করে হে, কিন্তু বহুত দুঃখের বিষয়। আর এইসবকে আমি হকিয়াই দিয়ে খুঁজতি, কারণ একটা পবিত্র সংগঠনকে ব্যানারকে যে অপমান করে হে এই দুইজন ব্যক্তি, যেহেতু উৎসবকে কোনো এই মাথা মে কোনো ঘিউ নাই খে, আর এই আশাকে এই অপমান হয়। আর ও बात के लेके जी प्रेमजीत जी यूट्यूबर যে ভিডিও यूट्यूब में ছাড় रहे, ও यूट्यूब में ছাড়ার খাতির যেহেতু यूट्यूबर प्रेमजीत बोदरा जी यूट्यूब में ছাড় रहे আর उस प्रेमजीत बोदरा के जी हकियाई दे খুঁজে है आशा के ओटा ग्रुप, যেহেতু সাবিয় তির্কি, চন্দন তপ্প जी पेपर काटिंग में लिखे है যে অতি শীঘ্র এই ভিডিওটা ডিলিট কর, নহলে हमनी প্রেমজিৎ बोदराकेর উপরে আইনের ব্যবস্থা নিব বলকে। हमनी উৎসবকে ধিক্কার জানাহি, কারণ आज ही तारीख में चराइदेव जिला समिति हमनी काम करते हैं। আরো पेपर में लिखे है যে आशा के बहिष्कार नेता যে সংবিধান বিরুদ্ধে কাম করা है। हमनी उसके हकियाई दे খুঁজে কে आशा के বিরুদ্ধে কাম করে है আর কি সংবিধান বিরুদ্ধে কাম হয় আর কে করে है, उसके স্পষ্টীকরণ নাম দে আর স্পষ্টীকরণ কর। हमनी के आशा के केंद्र समिति के গণ্য মান্য ব্যক্তি, বুদ্ধিজীবী ব্যক্তি, যেহেতু তহনি উপর মে কি করা হয় কি নাই हमनी কোনো গম নাই পাতি, কিন্তু আজি জিলায় জিলায় বিভিন্ন জিলায় हमनी কাম করে আহি, আঞ্চলিকে কাম করে আহি, প্রাথমিক সমিতি কাম করে আহি। আজি যেহেতু हमनी के যি সমস্যা हमनी ग्रास लेवले हमनी কাম করে আহি, কিন্তু হিয়া এই গ্রুপ ও গ্রুপ মিলকে যেটা হিয়া ঝেং হতে जी काजिया होते। तो जे भी स्पीच राउर मन सुनला, राउर मन अच्छा से समझ में आई गेलै जे अपने आप के चराइदेव आशा के प्रेसिडेंट कहेला सभियो तिर्की, ओकर कोनो अस्तित्व नहीं है। उ आदमी कई दिन पहले जेल भी जाई चुके। ठीक है, मैं थोड़ा सा न्यूज़ कर फुटेज राउर मन के देखा के लिए चाहूँ ना। আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ চৰাইদেউ জিলা সমিতিৰ উপ-সভাপতি ছাবিয় তিৰ্কীক মানৱ সৰবৰাহৰ অপৰাধত গ্ৰেপ্তাৰ কৰিছে চৰাইদেউ প্ৰশাসনে আৰু লগতে ইতিমধ্যে জেল হাজোতলৈ প্ৰেৰণ কৰা হৈছে আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ চৰাইদেউ জিলা সমিতিৰ উপ-সভাপতিগৰাকীক। ইফালে ছাত্ৰ নেতাগৰাকীৰ বিৰুদ্ধে বৰহাট আৰক্ষী থানাই গোচৰ নম্বৰ 65/19ৰ ভিত্তিত ভাৰতীয় দণ্ডবিধি আইনৰ ধাৰা 371/34ৰ অধীনত জেল হাজোতলৈ প্ৰেৰণ কৰিছে। ইফালে ছাত্ৰ নেতাগৰাকীৰ এনে অপৰাধে চিন্তিত কৰি তুলিছে সচেতন মহলক। উল্লেখ্য, ছাত্ৰ নেতাগৰাকীৰ বিৰুদ্ধে সংগঠনটোৰ কেন্দ্ৰীয় সমিতিয়ে কি ব্যৱস্থা ল'ব তাক লৈ এতিয়া প্ৰশ্ন উদয় হৈছে সচেতন মহলৰ মনত। নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট, জনজাগৰণ লাইভ। राउर मन देखला न्यूज़ कर फुटेज में, वो एक ठो कांड में वो जेल भी जाई चुकी है। तो उसान एक ठो आदमी 17 संस्था में का करा थे? पहला वाइस प्रेसिडेंट रहे, ओकर बाद में प्रेसिडेंट। का वो ऐसा गोलमाल करके कैसन से वो प्रेसिडेंट हुई जे अपने आप के वो आशा कर प्रेसिडेंट कहेला साभियो तिर्की? और इकर बाद में और एक जन मैं आशा कर जब भी डिस्ट्रिक्ट कमेटी के रहे ओरिजिनली, तो उमन कर भी स्पीच राउर मन के सुनाए के लिए खुला। अति दुर्भाग्यजनक के बात लगे कि चराइदेव जिला में एखन तक जितना भी घटना मन कर घटे है और विशेष करके जे सापराई बागान के जेटू घटना घट रहे और जेटू टिंगाली बाम में जेटू ये 7 बछर कर एक छुआ के ओकर घेचा काट के एक्चुअली धर्षण करके रेप कराल गेलक और ओकर संगे संगे टाउका चाय बागान में भी एरकम घटना घटलक जे एक 15 बछर के छुआ के बागान के जेटू मैनेजर ओके प्रेगनेंट करे के लिए केस हमने देखे के लिए पाइला। लेकिन মই যোৱা যেটা 5 तारीख में एक्चुअली हमने के যেটা सेवन ग्रुप के हियाँ चराइदेव में কিছুমান पेपर काउंटिंग একটা दे रहा है, पेपर काउंटिंग एक ठो दे रहा है जे आशा के नाम में হয়তো हमनी कोनो स्वार्थ सिद्धि के कारण काम करो थी बोलकर कोनो একটা বার্তা মান पेपर में एक्चुअली लिख कर रहा है। और देखा जे मन घटना जे आज घटते चराइदेव जिला में, एक्चुअली बोले के लिए स्टीफान ग्रुप के कोनो भी सदस्य माना है जे जे जितना भी घटना घटते, घटना गिला में आएगी जे उसमें जाते मात माती। और हमने देखे के पाथी जे वो मन केवल मात्र जांच कर करने काम करो थे बोल के बोलत हो, लेकिन प्रैक्टिकली में उसमें फील्ड में जोटा जोटना घटना होते। और बोले के से हमने के जेटा डिस्ट्रिक्ट कमेटी के बाटे से जितनाटा भी घटना में आए, हमने के सब छोकरा मन, डिस्ट्रिक्ट के छोकरा मन है, जितना आंचलिक के छोकरा मन सुबह जाए के केस गिला में लड़ते। लेकिन मैं একটা सवाल करे के लिए खुजबो जे हमनी के जे साबियो तिर्की नाम के जेठू आशा के नाम में एक जेठू लीडर है बोल के नीचे के दाबी करता है, जे आज हमनी के चराइदेव जिला में जेठू घटना घोटा है, उसमें न घटना के लेके क्यों नीरव होई के आहेन? और हमनी के विशेष तौर से हमनी के चराइदेव बागान में देखे के लिए पाती कि जे विभिन्न समस्या गिला हमनी के यहाँ जर्जरित हो है। लेकिन यदि सचमुच में वो मन यदि सोचेला जे हमनी डिस्ट्रिक्ट कमेटी चलाता ही, तो उसमें का लगिन कोनो स्टेप नहीं लगाते? एकर लगिन हमने एक विषय की हमने उल्लेख करे खुजती। और साबियो तिर्की के हमने विशेष तौर से हमने बोले के लिए खुजबो जे उ मन यदि ऐसा पेपर काउंटिंग में यदि उसमें यदि आते रही, पेपर काउंटिंग के माझे यदि उसमें यदि हीरो होई के लिए खुजते, तो जाइत के करने काम करके हीरो होई के देखा। नाहले हमने आदिवासी छात्र सन्था, हमने चराइदेव जिला समिति के जितना भी सदस्य माना ही हमने स्टेप लेके बाध्य हो। उ मन बोले है जे पाँच ठो छोड़ा के हमने माने आशा के जेटू संविधान विरुद्ध में काम करल खातिर हमने उसको आउट करी। और हमने मैं स्पष्ट भावे ओके बोले के चाहबो कि वो पाँच ठो छोड़ा के लगे और वो छोड़ा के राइज के आगे वो नाम के मेंशन करे करना हमने दाबी जनाती। ऐसा पेपर काउंटिंग में लिख के जाइत के विभ्रांति करे के कोनो दरकार नहीं के। कारण देखा, चराइदेव में এখন बहुत रकम विभिन्न घटना घटे है, तो যদি संगठन के যদি सच्चा যদি लीडर है कि तो जाइत के तो और मन जाना था कि हुआ कैसन कैसन घटना हो चुकी है। पहला तो 5 से 7 बछर के एक जन बेटी छुआ, ओकर रेप करके घेटा घेचा काट के ओके फेंक देहन। उसन इशू मन में उ मन जे भी लीडर के हाथ हन, उ मन कोनो बात नहीं कर हन। यह चंदन घटवार, इमिल धनवार, ओकर बाद में अनिल सोना, जे भी उमन कर ग्रुप है साकर एहे मन काम करत हन। ओकर बाद में रिसेंटली मैनेजर कर लेके केलेंकारी रहे, एगो 15 बछर कर बहन एक जन के प्रेग्नेंट कर दे रहे उसन। और जितना भी स्टेप ई मन ले हन, उतना स्टेप उस अभियो तिर्की उमन केखनो नहीं ले हन। उमन कहाँ रहेन? ये इतना जे कांड होलाक बीच में, रिसेंट घटना से टाइम में काले हला नहीं करलक? का खाली के प्रेमजीत बोदरा के ऊपर का अटैक करे के लिए उमन का पाए जाहन? वो बात के मौके लेकिन क्लियर कट कोनो समझ में नहीं आलक। मैं जाइत कर ले आवाज़ उठावना से ले मौके काले टारगेट में मतलब लाना थे, वो बात के समझ में नहीं आलक। का आशा एक हो कर जब भी हमार दाबी है, उटा से सभियो तिर्की के कोनो पर्सनल रीजन है ना का, उसन हमके डाउट हुआ थे। एकर बाद में हमार तो केकरो प्रॉब्लम नहीं है। मैं भी आशा एनडीसी कर एक कार्यकर्ता है कौन, मैं भी खोजन कि आशा एक हो। इकर में तो हमार कोनो प्रॉब्लम नहीं है। एक होले कैसन एक मजबूती में हम इन काम करे परबो। लेकिन ई बात मन मोके सभियो जे भी अपने आप के लीडर कहेला, उके मोर कोनो समझ में नहीं अलग। और उ जैसन आर्टिकल चाहिए, मोटिन पूरा फुल्ली एविडेंस है, मोटिन पूरा फुल्ली एविडेंस है। और हमर व्यूअर मन ऑलरेडी जाना ना कि मैं हवा हवा में बात मान के नहीं कहूँ ना। उमन जैसन पेपर कटिंग देहन, हमिन भी पेपर कटिंग देख पड़ते, हमने भी पेपर में देख पड़ते। लेकिन उमन कर काम ठेक दिमाग हमनी कर नहीं है। ई मोर भी जब भी राइट टू स्पीच है, उकर आधार में मैं बात के करत हूँ। और जब भी पेपर काट में देहन, मैं तो उमन के कहे के लिए चाहूँ ना कि कौन जगह में गलती रहे, उके राउरे तो क्लियर कर देते ना कौन जगह में गलती हो रहे। उके तो पेपर काट में तो के देखे के रहे हुआ कि जैसन दिले के समझ में भी नहीं आला। वहाँ तो क्लियर कट करे के रहे कि ईसन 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 ई जगह में गलती रहे। मैं तो कहा तो नहीं, जब वीडियो डिस्क्रिप्शन बॉक्स में पड़ल है, वहाँ जाके देखा कौन जगह में मैं गलती का हूँ। गलती हो सकेला, यदि मैं गलती करूँ, डेफिनेटली एक्सेप्ट करबो मैं गलती के, लेकिन उके देखाई देख तो जरूरी है ना। तो ई चीज़ में तो गलती कर ले, या फिर तो यूनिटी में रहे कहती सुटू गलती होलाक, या फिर तो आशा के दुई होई क्या है, उके एक करती सुटू गलती होलाक, कौनटा गलती होलाक तो इनके देवे के रहे। और उ दिन जे भी मीटिंग कर बात कहलन, ऑलरेडी मैं डिस्ट्रिक्ट कमेटी कर स्पीच रहोर मन सुनला है ना, और जैसन जानल है मैं बिना प्रूफ में बात नहीं करूँ ना। और उ दिन मोर जे भी आर्टिकल छाई उकर अगेंस्ट में मैं भी इच्छा कर ले मैं भी डेफामेशन देख पारूँ उमन कर अगेंस्ट में। कल मोर जितना ठिन प्रूफ है, प्रूफ कर आधार में है मैं बात कर रहन। उमन तो ऐसा हवा हवाई में दे देहन। उमन का अपने आप के जब भी लीडरगिरी देखा थन, वो लीडरगिरी कर का उमन का गलत इस्तेमाल करत हन पावर कर, मोको तो इसने लगाते हैं। और ओरिजिनली रउर मन देखला है, आशा कर जितना भी प्रोग्राम होल चौराईदेव डिस्ट्रिक्ट में, मैं तो। जे भी कार्यकर्ता मन हैं, इमिल धनवार, चंदन घटवार, अनिल सोना, जितना भी हैं, ईमान के जानोना। और ईमान जितना भी मतलब कार्यकर्ता मन है कान, ईमान जितना भी प्रोग्राम हो है, ईमान के सबे कोई जाने ना और हमें सबे कोई उमान कर बारे में जानेला। जितना भी प्रॉब्लम हो है, एखान रिसेंट घटना जे भी बोलन, ये 5 से 7 बच्चा कर जे भी बेटी छुआ रहे, घेचा काट के फेंक देन, वो मन में भी ईमान बहुत बड़का एक ठो स्टेप लेहन। ओकर बाद में रिसेंट जे घटना, 15 बच्चा कर जे भी चोरी कर, मैनेजर जे भी प्रेग्नेंट कर दे रहे, वो केस में भी अहम मन बढ़िया से वो मन के मतलब छानबीन कर रहे हैं, धाई रहन, वो केस मन में ईमान करत हैं। तो तुहनी का ले काम नहीं करा था? तुहनी के इतना यदि मतलब पेपर कटिंग में खाली यहाँ कौन दिन पेपर में निकलाला कि जे अमुक अमुक घटना हो रहे, ईसन ईसन स्टेप लेवे के लगी, उसन तो कोनो नहीं। जस्ट अपन पर्सनल फायदा ले, जस्ट अपने आप के एक नेतागिरी कहे ले, मोर एक ऊपरे एकला मतलब ऐसा निकला के कोनो अब अचीवमेंट करेंगे नहीं सकदम। डायरेक्टली साबियो तिर्की के कहे खोजतन, मोर इन एविडेंस है तो कैसन से कहे पारबे कि तो मैं मतलब एक ठो अफवाह उड़ाई देहन या फिर उ दिन जे भी कजिया या फिर बीच में आए रहे, उठू देखालन। और हुआ तो मैं कोनो गलत नहीं है कहूँ, उसन कोनो मेंशन भी नहीं कर मैं हुआ। तो कैसन से गलती हुई, वो चीज़ के तो रौरे क्लियर करे रहे ना। टीमो तो जस्ट इतना ही कहलन कि जे भी है, एकजुट में रहा। मोके मोय भी खोजो ना, मोय भी एक ठो आशा कर करिया करता है कौन, मोय भी खोजो ना कि एकजुट रहा, कितना बढ़िया लगी। नहीं कहा तो मोय तो वह बात के कहलन ना, जे भी हम इन आवाज़ उठैल ना हो, हम इनके दबाव देख ले खोजे ना। हम इन सब चीज़ में हल्ला करे, जितना भी हमारे ओल्ड व्यूवर्स मन हैं, उमन जाने ना, जैसन कि छोटो एक ठो मतलब बेटी छुआ के जखन सेक्सुअल हेरेसमेंट करत रहे, सेकंड भी मैं आवाज़ उठाउन। ओकर बाद में बलदेव तेली दा के जखन अरेस्ट करे, सेकंड भी आवाज़ उठाउन। उनका बहुत सारा इशूज है जहाँ मैं बात कर हन। मैं का आवाज़ उठाए ठू का मोर गलती ना का, मैं सबकर भलाई के सोचो ना, उठू का गलती हुआ थे ना का, उसन हमके फील होएला। और एक ठो बात कहूँ ना कि मोके जितना भी डीमोटिवेट करा, मैं डीमोटिवेट नहीं हूँ। दूसरा कर बात से मैं कखनो डीमोटिवेट नहीं हूँ। डीमोटिवेट हूँ तो मैं सिर्फ अपन बात से डीमोटिवेट हूँ। और ई बात मोके आज ठीक नहीं लगल। मतलब ऐसा का ले करें, मतलब जे भी अच्छाई ले निकले के आए ना, ओके का ले ऐसा दबाव देन? मैं तो अच्छाई कर ले निकल के हूँ, मोके दबाव देथन का? मैं कल बैठ जाबो, कोनो बात नहीं है, कल परसों। और इकर से मोर कोनो नहीं हो आई, कोनो नहीं हो जाई, मैं बैठो जाबो, लेकिन मोर कोनो लॉसेस नहीं है यहाँ। मैं पर कल परसों यदि बैठो जाबो, मोर अपन पर्सनल काम में मैं रहबो, मोर यहाँ कोनो लॉसेस नहीं है। जस्ट मैं एठवे सबे कोई एकता में रहा, सबकर भलाई ले सोचन, ओहे मैं एक दो ठो बात कहना। और ओकर बाद में कई ठो मैं ओहे मन कर साबियो मन कर कुछ कमेंट कर नीचे देख लो कि साबियो भगवान है के, साबियो वैसन है के। तो वो यदि साबियो भगवान रकम आदमी है के, तो खरबराह जेठू कांड रहे, वहाँ काले लिप्त हो गया रहे, वो तो न्यूज़ पढ़ल है ना। वो यदि ऐसा कांड में नहीं रहता तो न्यूज़ तो कखनो नहीं बनता। इतना प्योर व्हाइट वाश आदमी रहता, ओकर बाद में कोनो नहीं रही, ओकर बारे में तो कोनो नहीं फैलता न्यूज़ लाइन। और ओकर बारे में मैं नहीं कहूँ क्या ले, केकरो कोनो जाने के लिए होले, ओकन अपन जगह कर आदमी माने बढ़िया से जाने ना। नेता मन हन, उमन ऑलरेडी राउर मन के कहे चुकलन कि वो का टाइप के आदमी है के, डायरेक्ट उमन राउर मन के कहे चुकलन। और यदि ई वीडियो देख के केको बुरा लगला तो दिल से मोके माफ़ कर देबा, लेकिन जे फैक्ट रहे, मैं फैक्ट के कहलन। इकर अलावा मोके तो काउंटर दे के रहे ना। और साथे साथ एक चीज़ के कहे के लिए चाहूँ ना, मैं ई जे भी चीज़ करत हन, ई मन से यदि जाइत में गलत इम्पैक्ट गिरत है, मोके डायरेक्टली कॉमेडी से मोके डायरेक्ट कह देबन ना, मैं वह दिन रिजाइन दे देबो। यदि लागेल कि मैं गलत करत हूँ, मोके कल मैं गलत करत हूँ तो सबे कोई उके बढ़िया से नोटिस करत हन ना, तो लगा थी कि मैं कोनो गलत करत हूँ, तो मोके डायरेक्टली कॉमेडी से तो हमार कॉमेडी से कहले मैं डायरेक्टली रिजाइन दे देबो। या फिर छोटो भी कोनो रिकॉर्ड यदि मोके फाइंड करके देख पारबन, मैं डेफिनेटली मैं खुद से रिजाइन दे देबो। तो इस चीज़ के भी मैं कह दिलन। और जे भी ई जाइत कर ले करत हूँ, उठू में यदि गलती हुआ थे तो राउरे माने कह देवा, मैं यहाँ से खुशी खुशी मतलब रिजाइन दे के मैं हट जाबो। उटा में भी मोर कोनो प्रॉब्लम नहीं है या फिर मोर बाटे से कोनो उसन आपत्ति नहीं है, मैं खुशी खुशी हट जाबो। लेकिन मोर सोच यह रहे कि एकता में रहे, जितना भी हमार भाई बहन मन, दादा दीदी, जितना भी आयो बाबा मन आहन, जाइत में आहन, उमन सबे कोई एकजुट हो के रहे, मैं वह खोजन। और मोर मेन मकसद वही है कि सबे एक छतरी के नीचे रहे, एक गुट में रहे, ताकि हम इनके केहू आसानी से तोड़े नहीं पारबन ना। और हमार जे भी दाबी माना है, जे भी हमारे डिमांड माना है, फुलफिल नहीं हो है एसटी के बारे में, तो उमन जल्द से जल्द फुलफिल हुई, एहटवे मोर एम और दूसरा कोनो नहीं है। और बस ये वीडियो के यहीं पे समाप्त करम, फिर मिलबे नेक्स्ट एक तो फ्रेश एपिसोड में। तब तक के लिए राउर मन कर ध्यान रखबा, मैं विदा लेथन और अंत में जोहार।